आराम से बैठ के देखा पहली। मैं जेन चावल हे, पहली तो जतका टोकन वाले के काम हे, टोकन हे कटे का, टोकन वाले के ला पहली इलाज कर दूं, ओखर बाद मैं हा चावल भरहूं। सिर्फ चावल ला जेखर नसीब म रही, तेन पाहय, त टोटल परछो देखना हे ओखर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखना स्टार्ट कर डले हो सीजी स्टेटस गौतम, और आप मन ला आज मैं ह ले चलहूँ सिलहाटी वाले बाबा के दर्शन कराए बर। कहाँ ले जाहूँ? सोने सरार। जी हाँ संगवारी हो, सोने सरार में आवत हे सिलहाटी वाले बाबा, जे दुख तकलीफ ला दूर करथे। वो बाबा जी ह आज सिलहाटी वाले बाबा ह सोने सरार में आवत हे, त हमन आज सोने सरार जात हन। तो ठीक हे, अंतिम तक वीडियो में बने रहू। आज ये मोर फर्स्ट व्लॉग वीडियो हरे, और गलती होही तो क्षमा कर दू दोस्तों। और अपन छोटे भाई के चैनल ला सब्सक्राइब करहू और वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू। त आखिरी तक वीडियो में बने रहू। हमन जाबो सोने सरार। जी हाँ दोस्तों, सोने सरार जाबो। वहाँ सिलहाटी वाले बाबा आवत हे दुख तकलीफ के निवारण करे बर। त वीडियो में लास्ट तक बने रहू। त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हन सोने सरार। अब यहाँ देखथन का का तैयारी हो हे बाबा जी के आगमन के लिए। तो एक एक करके अब सब दिखात जाहूँ। त आखिरी तक वीडियो में बने रहू संगवारी हो। बाबा जी के दर्शन करबो, बाबा जी कैसे इलाज करथे ओला भी देखबो, और यहाँ के तैयारी ला भी देखना है। देखो संगवारी हो, कैसे ढंग के तैयारी करे गे हे बाबा जी के आगमन के लिए। तो आखिरी तक वीडियो में बने रहू संगवारी हो। आगे हम दिखाते जात हन आप ला कैसे टाइप से बाबा जी ह इलाज करथे। यहाँ देख सकथो संगवारी हो, स्टेज बनाए गे हे और कुर्सी लगाए गे हे। नंबर वाइज इलाज करे जाही। अपन अपन सब पंजीयन करा हे, ओला नंबर दे गे हे और जैसे जैसे ओकर नंबर आते जाही, बाबा जी के पास जाके इलाज कराही। ऐसे कुर्सी में नंबर लगे हुए। यहाँ पार्किंग बनाए गे हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह गाड़ी वाड़ी रखे बर। ये बहुत बड़े मैदान हे, यहाँ सब बैठे हुए हे, दे देख लेव। बहुत बड़े जगह हे, मैदान हे बहुत बड़े। यहाँ पूरा गाड़ी रखे के व्यवस्था हे। सुबह से शाम होगे संगवारी हो, रात होगे, अभी तक बाबा जी के आगमन नहीं हो पा हे। अभी भी 1-2 घंटा टाइम बतात हे। लगथे बाबा जी रात में ही आही और रात भर इलाज करही। आदमी मन सब इंतजार में अभी भी बैठे हे संगवारी हो। तो देखथन के बजे आही बाबा जी ह। हमू मन ला बहुत बेसब्री से इंतजार हे बाबा जी के। बहुत टाइम होगे संगवारी हो, 1 घंटा अभी भी समय बतात हे। तो देखथन, अब इंतजार के घड़ी समाप्त होने वाला है करके बोले जात हे। 1 घंटा वेट करना है, तो आखिरी तक बने रहू संगवारी हो वीडियो में। देख सकथो संगवारी हो, सब कुर्सी में बैठ गे हे। सब ला नंबर, अपन अपन नंबर के हिसाब से नाम पुकार के बुलाए गे हे। और हमू मन ला 81-82 हमरो सीट हे। हमू मन पेशेंट लेके आए हुए हन यहाँ इलाज कराए बर। तो देखथन अब बाबा जी बस पहुँचने वाला है। तो हमर इंतजार के घड़ी समाप्त हो गे। बाबा जी मंच में आवत हे और जयकारे के साथ, गुरु घासीदास बाबा के जयकारे के साथ बाबा जी मंच तक पहुँचते हुए। तो आखिरी तक बने रहू वीडियो में और आप ला देखना है, बाबा जी के दर्शन करना है, बाबा जी इलाज कैसे करथे। तो ठीक है संगवारी हो, आखिरी तक वीडियो में बने रहू। आओ देखन बाबा रमेश मिरी जी के महिमा। जय, जय। कोई खड़ा नहीं होंगे ना, सब अपने जगह बैठे रहेंगे। अभी मंच में चढ़ेंगे, दिख जाएगा। हाँ। जय। हेलो। बैजनाथपुरी धाम की जय। बैजनाथपुरी धाम की जय। चिल्हाटी वाले बाबा की जय। चिल्हाटी वाले बाबा की जय। देख सकथो संगवारी हो, बाबा जी अभी थोड़ा से पूजा पाठ करत हे। गुरु घासीदास बाबा जी के पूजा पाठ में लगे हुए हे। ओखर बाद इलाज करे के चालू करही। तो ठीक है संगवारी हो, आखिरी तक वीडियो में बने रहो, देखते रहो। सुबह 7 बजे तक के इलाज करहूँ, बचही तेनो ल करहूँ। अउ जेन इलाज करत हँव तेला पहिली 2 घंटा के बाद तुमन न परछो देखे। अइसे फूंक दीस अउ रेंग दीस, फूंक दीस, रेंग दीस, मत सोचे कर। पहिली ओला ना 2 घंटा मेड़ो से बाहर होए ल पड़ही। 2 घंटा कम से कम वेट करके देखे कर। 2 घंटा, ज्यादा नहीं कहा, मैं तो 2 घंटा में चल दूंगा, नहीं जाओ, ये रही। हाँ, आराम से बैठ के देखा पहिली। मैं जेन चावल है, पहिली तो जतका टोकन वाले के काम है, टोकन है कटे का, टोकन वाले के ला पहिली इलाज कर दूं, ओखर बाद मैं हा चावल भरहूं। सिर्फ चावल ला जेखर नसीब म रही तेन पहाय, त तोर तक परछो देखना है ओखर। गुरु घासीदास बाबा अगर जन्म लेके आए रहिस ना, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, चारों युग रहिस हे, चारों युग में गुरु घासीदास बाबा जन्म ले हे। चारों युग में ले हे, एक युग में नहीं ले। अउ चारों युग में लीला दिखाए हे, अउ चारों युग में ओखर ना संत हवय, चारों युग में संत हे ओखर। संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जब कलयुग रहिस, जस्ट कलयुग लगिस, त देखिस ना, परछो दिखाइस। आज हमर गिरौदपुरी में परछो दिखाए के नहीं दिखाए? दिखाए ना। ओखर आधार शक्ति हे ओमा। कतका दिन बर दे हे? 11 साल के लिए। मारे अब के कपसा लगाए अउ अंजर लगे गा, कपसा लगाए अउ अंजर लगे गा, अंजर लगे गुरु तोर बिना हंसा रोवे, हंसा रोवे गुरु बलावत बइठे तोला, तोला बलावत बइठे, बलावा गुरु आके जाबे मा। दानी आ दानी नैया, दानी आ देवा दानी, बंगला के पान देना, ते तेलना कान देका। बंगला के पान तोला से ते माना कान, आके ते विराजमान ले ले भोजा। हाथों जोड़ा गुरु बिनती करवा, दसों इंद्र बिनती जा, तोर बिना हंसा मोर रोवय गुरु गा, तोर बिना हंसा ये रोवय आज गुरु गा। सोपाना ले लेगा, सोपाना ले लेगा, आके तया के विराजमान गा। ओही दिन देखा त तोरे अमान, देहा बंगला के पान, तोला से ते मन कान, तोर बिना हंसा अधूरा हे गुरु गा, तोर बिना हंसा अधूरा हे गुरु गा। कैसे? चल ऊपर। चल। कितना? तो आप मन देखा तो संगवारी हो, देख सकथो बाबा जी इलाज कैसे करथे। लकवा वाले मन ला तो तुरंत खड़े करके चला के दिखा देथे बाबा जी हा। जेन खुद से चल के यहाँ तक नहीं पहुँचे हे, जेन ला उठा के लाए गे हे, अपन पैर से चल नहीं पात रहिस हे, ओला भी बाबा जी हा चला के दिखा देथे। तो बहुत जबरदस्त रिजल्ट हे लकवा वाले मन के लिए तो, और तुरंत रिजल्ट मिलथे। तो आप मन भी आपके आस पड़ोस में कोई भी तकलीफ होही तो ओमन ला ले जाके बाबा जी पास सिलहाटी में इलाज करवा सकथो। तो अइसने सपोर्ट करते रहू संगवारी हो। ये मोर फर्स्ट व्लॉग वीडियो रहिस हे। अगर गलती होइस होही तो अपन छोटे भाई समझ के माफ़ी करहू संगवारी हो। ये फर्स्ट व्लॉग वीडियो हरे, एला मैं ह पहली बार बना हूँ। बाबा जी के आगमन होइस करके मोला पता चलिस हे, तो यहाँ आके बना हूँ। और हमन खुद पेशेंट लेके आए हन इलाज करवाए बर। तो सपोर्ट करते रहू संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।